होरमा भाई बहिनारिन जोहार। हम लोगों को शुद्ध शुद्ध बोलने के लिए, पढ़ने के लिए, लिखने के लिए व्याकरण जानना बहुत ज़रूरी है। इसलिए मैं आज व्याकरण के बारे में बताने जा रहा हूँ कुँड़ुख़ से। कत्थाइन बक्सोर, इसका अर्थ होता है व्याकरण का परिभाषा। तो चलो जानते हैं इसका परिभाषा। कत्थाइन आ कम्हड़ आलो तली एकदा ठौका दव दव कत्था कछनखरआ अरा टूड़ा बाचा अक्ति अदिन कत्थाइन बअनर। हिंदी से कहा जाए तो व्याकरण वह शास्त्र है जो शुद्ध शुद्ध भाषा बोलने और लिखने पढ़ने की जानकारी कराता है, उसे व्याकरण कहते हैं। कत्थाइन लूर गही आ खंधा तली एकदा अइय्या एकअम कत्था भाषा गही पत्त नू गड्डी गूटी गुनर अदी गही मंजका अरा दव रूपे चितारी कत्था गही हुरमी डाड़ी, अंग, तोड़, बक, बकपोर, बकपून गुट्ठी नू घोखना मनी। कत्थाइन सुपट अरा ओन्टा रूपे उइय्या गे कत्थाइन थिथाबअना अध्ययन अकय चाड़ रई। कत्थाइन गही डाड़ी, व्याकरण का अंग। पहला तोड़ घोख वर्ण विचार, दूसरा बक शब्द, तीसरा बकपून वाक्य, तोड़ वर्ण। तोड़ आ मूली हहसन बअनर एकदा ही खंडा पुल्ली मना एकासे का आ, उ, क, ख, एन्ने। वर्ण उस मूल ध्वनि को कहते हैं जिसका खंड ना हो सके, जैसे आ, उ, ए, क, ख, ग आदि। दई बक नू एंड़ हहस मिंदरी दा अरा ई। पढ़े थिथगर घोखा ख़ने एवंदा ही हूँ एंड़ खंडा खड़ा मना ओंगी। दा नू दा अरा आ एंड़ हहस रई एन्नेम ई, ई नू हूँ ई अरा ई एंड़ हहस रई। इबड़ा दा आ ई गही नाम खड़ा पोलदत नना, औंगे इबड़ा मूली हहस तली इदिनुम तोड़ बअनर। तोड़ एंड़ बरन ही मनी। वर्ण दो प्रकार के होते हैं, सराह तोड़ स्वर वर्ण, हराह तोड़ व्यंजन वर्ण। सराह तोड़ स्वर वर्ण। एका हहस बई ती सरले बेगर अटकाम उर अदिन सराह तोड़ बअनर। कुँड़ुख़ नू दोय ओन सराह तोड़ रई। कुँड़ुख़ 11 स्वर वर्ण है। आ, आ, ई, ई, उ, ऊ, ए, ए, ओ, औ, अं। सराह तोड़ हूँ एंड़ गोटंग मनी। स्वर वर्ण भी दो प्रकार के हैं। सन्नी सरा ह्रस्व स्वर, दीर्घ स्वर सरा दीर्घ स्वर। सन्नी सरा ह्रस्व स्वर आ, ई, उ, ए, ओ, अं। दीर्घ स्वर, दीर्घ स्वर आ, ई, उ, ए, ओ। कुँड़ुख़ नू ए, औ अरा तई मल मनी। इदी गही उज्जी नू आय अरा औ टूड़ना मनी एकासे का। आय, अयलाना, नम्है, तम्है, एम्है, निंग्है, नियन, बिदियन, आय, अयना, कायन, चायन, बरेन, बुझरेन, चायना, मेर, मेनैन, बेएन, आव, औलाना, औखना, तावना, आबरेन, इबड़ा एन्ने मनी। इससे आगे अगला वीडियो में देखेंगे, वीडियो में बने रहिए। और सब्सक्राइब नहीं किए हैं तो सब्सक्राइब भी कर दीजिए।